कॾहिं कुतनि सां शहर जूं घिटियूं भरियल हूंदियूं हुयूं। अमड़ जे औलाद मां सभ खां वॾो मां हुअसि। अमड़ ॿुधाईंदी हुई, जॾहिं 2 सालनि जो हुअसि ऐं पेर में ॾेई हलणु शुरू कयो त घर में हिकु कुती हूंदी हुई। उहा भटकियल कुती घिटियुनि में थाॿा खाईंदी असांजे घर आई। खेसि बुखायल सम्झी गभो खारायोसीं त हिन घर जी थी वई। सॼो ॾींहुं अङण में उन कूनर वटि लेटियल हूंदी हुई, जंहिं कूनर वटि कॾहिं मेंहिं ॿधल हूंदी हुई। तन ॾींहंनि में अमुन हूंदो हुयो। घर जा दर खुलियल हूंदा हुआ ऐं कुता आज़ादु हूंदा हुआ। उहे ॿाहिरि घुमी घर अची वञी सघंदा हुआ। ख़ुदा हर शइ खां बचाए, पर कुता चोरनि खां बचाईंदा आहिनि। उन्हनि ॾींहंनि में चोर घटि हूंदा हुआ। सिपाहियुनि खे ख़ाकी चढियूं पातल हूंदियूं हुयूं ऐं लठ साण हूंदी हुई। कुता फ़क़ीरनि जी इज़त कंदा हुआ, पर सिपाहियुनि ते भौंकंदा हुआ। अमड़ ॿुधायो त हिकु दफ़े तेज़ मींहुं वसियो हुयो। गप हुई, मां विखूं खणंदो अङण में आयसि त पेर तिरकी पियो ऐं किरी पियसि। कुती परियां डोड़ंदी आई ऐं मूंखे पोयां कमीस में चक विझी उथारियो। मां रोई रहियो हुअसि। कुती पुछ लोॾे अहिड़ा आवाज़ कढी रही हुई, जीअं मूंखे परचाइण जी कोशिशि कंदी हुजे। अमड़ मूंखे नंढपण जो किसो ॿुधायो त कुतनि सां मुंहिंजूं हमदर्दियूं वधी वियूं। अमड़ चवंदी हुई, अर्श ते कुतो इंसान खां अॻु मौजूदु हुयो। जॾहिं ख़ुदा आदम खे मिटी मां ठाहियो ऐं अञा आलो ई हुयो त को कुतो आयो ऐं आदम खे पेट वटां सूंघी वियो। ख़ुदा खे उहा ॻाल्हि न वणी। उन पेट वटां आदम जी मिटी कढी उछलाई त दुन ठहियो। अमड़, उन दुन जी उछलायल मिटी काॾे वई? मूं पुछियो। उन दुन जी मिटी मां इंसान जो नफ़्स ठहियो, अमड़ जवाबु ॾिनो। मूं अमड़ खां पुछणु पिए चाहियो, पर पुछी न सघियसि त जॾहिं कुतो मौजूदु हुयो त इंसान जो कहिड़ो ज़रूरु हुयो। हाणे मां सोचींदो आहियां, उहो अर्श जो अज़ली कुतो काॾे वियो, जंहिंजो ज़िक्र अमड़ खां सवाइ ॿिए कंहिं बि न कयो हो। इंसान ख़ुदा जो रूप आहे, उन करे कुता पाले थो। ॼमण सां हर इंसान काफ़र हूंदो आहे, पोइ उहो माउ जो मज़हब अख़्तियार कंदो आहे ऐं उन जी ॿोली ॻाल्हाईंदो आहे। पींघे में सुम्हियल ॿार जे कननि में माउ जी लोली सां गॾु ॿोली बि दाख़िल थींदी आहे। पोइ ॿार सॼी ज़िंदगी उहा लोली ॻाईंदो आहे। अमड़ ॿुधाईंदी हुई, कुतीअ जो ॼम कयो त अङण गुलरनि सां भरिजी वियो। चिट कमरा गुलर ॼिभ कढी घुमंदा हुआ। थोरा वॾा थिया त घर खां ॿाहिरि विया ऐं रोडनि ते गाॾियुनि जे फीथनि हेठां चीभाटिजी मुआ। मूं सोचियो, असां वटि कुतनि जी हिफ़ाज़त न थियण बावजूदु आहे, पोइ बि कुता तमामु घणा आहिनि ऐं इंसाननि मां ख़ुशि आहिनि। कुते में नफ़्स न हूंदो आहे, पर कुतो नफ़्स जीअं इंसान में मौजूदु हूंदो आहे, अमड़ ॿुधायो। उन कुती मां सभु बेज़ार थी विया। हर हर ॼम कंदी हुई ऐं उन जा गुलर हर हर मरंदा हुआ। मूं उहो सोचे टहक ॾिना त कुतनि जा लंघा न हूंदा आहिनि, कुता घोर न घोरींदा आहिनि। जंहिं ज़िंदगी जी इब्तिदा ख़ुशियुनि सां न थिए, उन ज़िंदगी में अलमियुनि खां सवाइ कुझु बि न हूंदो आहे। दुनिया जी इब्तिदा ईअं थी आहे, जीअं कुतीअ ॼम कयो हुजे ऐं कंहिं लंघे दुहिल न वॼायो हुजे। अमड़ जी उहा ॿुधायल ॻाल्हि मां विसारे नथो सघां। हिन ॿुधायो त तुंहिंजे ॾाॾे हिकु ॾींहुं बेज़ार थी ॻोठ खां माण्हू घुरायो ऐं टको ॾेई कुते खे रसो ॿधी उन जे हवाले कयो त तमामु परे वञी छोड़े छॾीसि। उन करे त घणा भेरा शहर खां ॿाहिरि छॾे आया हुआसीं, पर उहा घर ॻोल्हे मोटी ईंदी हुई। ॾाॾो, जंहिंखे परियो मुड़ुसु सॾींदा हुआ, उन ॻोठाणे खे रसो ॾेई रवानो कयो त रस्ते में खेसि हिकु शख़्स मिलियो, जंहिं सम्झो शायदि वॾे नस्ल जी कुती आहे। उहो ॻोठाणे वटि वियो ऐं पुछाईंसि, कुती विकिणंदे? ॻोठाणे हैरत मां हा कई।
घणी राहगीर सवाल कयो। 3 पैसा ॻोठाणे जवाब ॾिनो। राहगीर खे सौदो वणियो ऐं ॻोठाणे खे 3 पैसा ॾेई कुती वठी राही थी वियो। उहो ॻोठाणो जॾहिं बि ॾाॾे वटि ईंदो हुयो त उहो किसो ॿुधाईंदो हो ऐं ॾाॾो चवंदो हुयो 3 पैसनि जी कुती टको गहलाणी। उन ॾींहंनि खां पोइ कुतीअ जो मुल्ह वधियो, न त हर को चवंदो हो टके जी कुती 3 पैसा गहलाणी। ॾाॾे जा टहक मुंहुं में गूंजनि था। माण्हू चवंदा हुया तूं वाहिद छोकर आहीं जेको सफ़ा पंहिंजे ॾाॾे ते वियो आहीं ऐं मूंखे महसूसु थींदो आहे मां सफ़ा ॾाॾे वांगुरु आहियां। मूंखे बि कुतनि जी भौंक नथी वणे, छो जो जॾहिं ॾाॾो मरण वेझो हुयो त खेसि कुते जी भौंक न वणंदी हुई। अमड़ वटि कुतनि जा वॾा किसा हुया। हू ॿुधाईंदी हुई मां निंड मां कुते जी भौंक ते जागी पवंदो हुअसि। हिन हिकु ॾुखाईंदड़ किसो ॿुधायो जेको संदसि मामे सां पेश आयो हुयो। हिन जो मामो जंहिंजो नालो अब्दुल्ला हो, ॻोठ जो सुहिणो छोकर हुयो। उनखे हिकु कुते चक पातो। उहो वॾेरे जी औताक जो कुतो हुयो, थुल्हो मतारो ऐं सेहतमंद। अमड़ जो मामो जेको डिॼणो हूंदो हो, उतां लंघियो त कुते हमिलो कयो। माण्हू कुते अॻियां शींहं थी लंघे, कुते खे डिॼणे शख़्स ऐं सेहड़ में को बि फ़र्क़ु महसूसु न थींदो आहे। अमड़ जो मामो हेठि वञी किरियो ऐं कुते उनखे चक विधा। हू ॿुधाईंदी हुई जॾहिं खेसि घर खणी आया त हू ईअं हुयो जीअं टमाटा पची रास थिया हुजनि। हिन जो जिस्म सन्ही डांडीअ जहिड़ो हुयो जंहिं ते मौत जा निशान सावनि पननि जियां पे लड़किया। मामो पाणी डिॼणी जी बीमारी खां न मुओ, पर गहरनि ज़ख़्मनि जे करे उनजो मौत वाक़िअ थियो हो। मौत खां अॻु वॾेरे हिकु कूनर साफ़ कराए खीर सां भरायो ऐं पोइ मामे खे उन में विझराए छॾियो। हकीम जो चवणु हुयो त खीर तासीर में थधो आहे, उहो ज़ख़्मनि खे फ़ाइदो ॾींदो। 3 ॾींहंनि खां पोइ खीर हेॾो थी वियो जीअं अमड़ जे मामे जो रूह चूसे वियो हुजे। रूह खां वठी नफ़्स मन में मर्दान ताईं हर शइ खे रंग आहे ऐं उहो रंग वक़्त ते ज़ाहिर थींदो आहे। उन्हनि रंगनि खे कॾहिं ॾिसी न सघिबो आहे, पर महसूसु कबो आहे। के रंग हूंदा आहिनि जिन खे बयां करे न सघिबो आहे। उन जो रंग पाणी जहिड़ो हूंदो आहे। चवनि था पाणी खे रंग न आहे, पर ॾिठो वञे त पाणी पाण हिकु रंग आहे। बुख जो रंग एॾो त घाटो हूंदो आहे जो बुखायल उन में लिकियल हूंदो आहे। ख़ुशी, ॾुख, वफ़ा ऐं बेवफ़ाई जा रंग टहकनि ऐं ॻोढ़नि में ज़ाहिर थींदा आहिनि। अमड़ जो मामो कूनर में पियल खीर में फोत थी वियो। मुंहिंजे नाने कुते खे मारण लाइ वॾेरे खां इजाज़त घुरी। वॾेरे खेसि उहो सोचे इजाज़त ॾिनी त पोड़े जो ख़ैरु न आहे, उहो बि कुते हथां मारियो वेंदो। नानो हिकु बहादुर शख़्स हूंदो हुयो। अंग्रेज़नि जे राॼ में उन वटि हिकु जर्मनी जो पिस्तल बि हूंदो हुयो। वॾेरे खेसि चयो त कुते खे गोली न हणिजांइ, बाक़ी जीअं वणई तीअं मारिजांइ। नाने वॾेरे जो उहो शर्त मंज़ूरु कयो ऐं खट जे वाण में हथु विझी उन खे ढाल जीअं मथे खंयो। कुहाड़ी जे गन में हथु विझी कुते साम्हूं आयो। कुते उलर कई। नाने खट अॻियां ॾेई ॿिए हथ में झलियल कुहाड़ी सां कुते जो मथो ॾाढ़े विधो। कुते ईअं रड़ कई जीअं हॾो उन जी निड़ीअ में फासी पियो हुजे। वॾेरो ॻोठ में हिकु शख़्स खां ई लवाईंदो हो ऐं उहो हुयो नानो। अमड़ वटि ॻाल्हियुनि जा अंबार हूंदा हुआ, पर कुते जी ॻाल्हि ॿुधण खां पोइ बादशाहनि, शहज़ादनि, चोरनि ऐं शहज़ोरनि जा किसा कुतनि जा किसा महसूसु थींदा हुआ।